अपने छोटे-छोटे बच्चें गी लोक लेइयै अपने धर्म दे कन्नै उसी इंट्रोड्यूस करांदे न, की जे बड़ा जरूरी ऐ कि सनातन धर्म सभनें थमां बड्डा धर्म ऐ और इस्सै लेई बच्चें गी अपने धर्म कन्नै इंट्रोड्यूस कराना इस लेई बी जरूरी ऐ की जे साढ़ा जेह्ड़ा समाज ऐ, थोह्ड़ा भटकी जा दा ऐ। इस करियै इस समाज गी, बच्चें गी, जेह्ड़ी नमीं नस्ल ऐ, इ'नेंगी बड़ा जरूरी ऐ अपने धर्म कन्नै जोड़ना। और बड़ा अच्छा अनुभव होंदा ऐ। दिक्खो कि'यां लोक एह् तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ। एह् दिक्खो, साक्षात दर्शन करो, किन्ना अच्छा लगदा जिसलै छोटे-छोटे बच्चे भगवान गी अपने आस्था दे मताबिक पूजदे न। एह् नंदीगण होर जेह्ड़े तुसें में दर्शन करा करना, गलांदे न जेकर कुछ मंगना ऐ ते इं'दे कन्नै च लोक जाइयै किश गलांदे न, जो मनोकामना मंगनी होए ते मंगदे न, ते एह् भोलेनाथ होरें गी अग्गें अर्जी भेजदे ते फ्ही ओह् अर्जी पूरी होंदी। ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमो एह् दिक्खो, एह् तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ। रुद्राक्षी। चरणामृत, चरणामृत। एह् दिक्खो, क्या सोह्नी तस्वीर ऐ। एह् तस्वीरां सिर्फ तुसेंगी गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै लब्भी सकदियां न। किन्ना अच्छा इत्थै दा वातावरण ऐ। एह् दिक्खो, मां गौरी और पिता शंकर होर, बिच गणपति होर। दिक्खो, किन्ना अच्छा दृश्य ऐ। जेकर गल्ल करचै भगवान राधा कृष्ण दी, ओह् बी इत्थै उपस्थित न। दिक्खो, किन्ना शैल लग्गा दा ऐ, किन्नी शैल तस्वीर ऐ उं'दी। लो जी, हून तुसें अस इक-इक करी भगवान गणपति जी दे दर्शन करा दे आं। साक्षात जि'यां आपूं गै आइयै इत्थै विराजमान होए दे न। फ्ही राम दरबार, एह् इस वक्त राम दरबार जेह्ड़ा भगवान रामचंद्र जी, लखन जी, सीता जी और उं'दे कन्नै हनुमान, बिना हनुमान हुंदे गल्ल निं बनदी ऐ। इस करियै दिक्खो किन्नी शैल जि'यां हून बोलदियां मूर्तियां न। जेकर गल्ल करचै देवियें दी देवी मां लक्ष्मी, ओह् बी इत्थै प्रकट न, उं'दे दर्शन बी अस करा करने आं। दुर्गा, दिक्खो दुर्गा दे किन्ने रूप न, एह् तुसेंगी अस साक्षात दस्सा करने आं। शैल तरीके कन्नै दर्शन करी लैओ। हून जेकर गल्ल करचै अस मां शेरां आह्ली, मां दुर्गा, दिक्खो तुं'दे सामने ऐ। और एह् दिक्खी लैओ, तुसें दर्शन करा करने आं अस, साक्षात दर्शन, जि'यां हुनै मूंहों बोलदी, एह् निं। चंद्रघंटे जी माता जेह्ड़ी सामनै तुसेंगी लब्भा 'रदी ऐ। और एह् दिक्खी लैओ, एह् तस्वीरां तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ। मां ब्रह्मचारिणी, मां सरस्वती, एह् मां सरस्वती कन्नै मां लक्ष्मी। और जेकर मां काली दी गल्ल निं होए ते गल्ल निं बनी सकदी। इस करियै अस मां काली दे बी दर्शन करा करने आं तुसें गी। एह् दर्शन सिर्फ तुस गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर गै दिक्खी सकदे ओ और करी सकदे ओ। जेह्ड़े नेईं आई सकदे मंदर, जिं'दे कोल इन्ना समें होई सकदा कुछ कारणवश, ते ओह् गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै तुस एह् दिक्खी सकदे ओ। आहा, एह् दिक्खो, महावीर बजरंग बली अपनी पूरी लैह्र लश्कर च खलोते दे न और भगत उं'दी पूजा पाठ च मगन न। एह् तस्वीरां तुस सिर्फ गुलिस्तान डोगरी चैनल उप्पर दिक्खा दे ओ। जेकर कोई होर तस्वीर, होर कोई खबर जां होर कोई न्यूज़ लभदी, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझी करगे। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत, जै भोलेनाथ।